ਪਰਚੀਨ ਸ਼ੀਤਲਾ ਮਾਤਾ ਮੰਦਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਰਧਾਲੂਆਂ ਦੀਆਂ ਲੱਗੀਆਂ ਰੌਣਕਾਂ ਅੱਜ ਤੋਂ ਚੇਤਰ ਨਰਾਤੇ ਦੀ ਹੋਈ ਸ਼ੁਰੂਆਤ ਚੇਤਨ ਰਾਤੇ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਅਗਲੇ 9 ਦਿਨ ਤੱਕ ਮਾਤਾ ਜੀ ਦੇ ਨਰਾਤੇ ਚੱਲਦੇ ਰਹਿਣਗੇ ਅੱਜ ਤੋਂ ਹੀ ਹਿੰਦੂ ਧਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਨਵੇਂ ਸਾਲ ਦੀ ਵੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਨਰਾਤਿਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸ਼ਰਧਾਲੂਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਭਾਰੀ ਉਤਸ਼ਾਹ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲ ਰਿਹਾ ਹੈ ਪਰਚੀਨ ਸ਼ੀਤਲਾ ਮਾਤਾ ਮੰਦਰ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਰਧਾਲੂਆਂ ਦੇ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਵੱਡੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸ਼ਰਧਾਲੂ ਮੰਦਰ ਮੰਦਰਾਂ ਦਾ ਰੁਖ ਕਰ ਰਹੇ ਹਨ ਸਵੇਰ ਤੋਂ ਹੀ ਮੰਦਰਾਂ ਤੇ ਭੀੜ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲ ਰਹੀ ਹੈ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਪੰਡਤ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਜਦੋਂ ਇਸ ਬਾਬਤ ਗੱਲ ਕੀਤੀ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਦੀ ਮਹੱਤਤਾ ਦੱਸੀ ਸ਼ਰਧਾਲੂਆਂ ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪੂਜਾ ਅਰਚਨਾ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਉਸ ਬਾਰੇ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਮੰਦਰ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਸ਼ਰਧਾਲੂਆਂ ਨੇ ਵੀ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਦਾ ਕਾਫੀ ਲੰਮੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਇੰਤਜ਼ਾਰ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਉਹ ਪਿਛਲੇ 20 ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਲਗਾਤਾਰ ਮਾਤਾ ਜੀ ਦੇ ਵਰਤ ਰੱਖ ਰਹੇ ਹਨ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਹਰ ਇੱਕ ਮਨੋ ਕਾਮਨਾ ਪੂਰੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਹਨ मेरा नाम है प्रिया जैन और माँ के नवरात्रों के लिए मैं बोलूँगी कि या देवी सर्वभूतिया शक्ति रूपेण संस्थिता नमस्त्य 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 नमो नमः तेरे नाम का कर्म है ये सारा जग में है जितना भी नूर शेरा वाली है आपको जितना भी नूर इस संसार में दिखाई दे रहा है वो सब मेरी माँ का है और बोलते भी हैं काल रात्रि है कल्याणी तेरा रूप धरा पर कोई नहीं मेरी माँ के बराबर कोई नहीं माँ के जैसा ना कोई हुआ है ना कभी कोई होगा तो आज माता रानी को मेरे हम नौ दिन माँ को शुक्रिया करने का धन्यवाद करने का दिन है कि माँ आपने हमें इतना सुंदर जीवन दिया इतनी सुंदर सृष्टि बनाई जगत की जननी है ये जगत जननी का की आराधना का रूप है जो जिसको हम नवरात्रों के रूप में मनाते हैं दिन हम यहाँ से ही हैं अमृतसर से आज का दिन हिंदू धर्म के अनुसार नव वर्ष का पहला दिन है आज के दिन ही नव वर्ष विक्रम सम्मत शुरू होता है और माँ नव माँ दुर्गा के क्षेत्र पक्ष के नवरात्रे भी शुरू होते हैं इसलिए ये दिन बड़ा ही महत्व है आज के दिन जो भी माँ के मंदिर में आके पूजा करता है माँ से सब मुरादे मांगता है कि आज के नव वर्ष का पहला दिन है मैया सारा वर्ष हम ऐसे ही हंसी खुशी बिताएं और आज के दिन ही खेतरी जो कि प्याला लेकर जो उसमें बोते हैं और वो सब भगत जन वो बोते हैं खेतरी वो माता की असीम कृपा से वो लहर हाँ लह बढती और रामनवमी पे राम जी का जन्मदिन भी होता है इसीलिए ये चैत्र पक्ष के नवरात्रे शुभ माने जाते हैं नवरात्रे तो शुभ है दोनों ही चैत्र पक्ष के भी और असु के नवरात्रे भी जय माता की दर्शन तो बहुत ही असीम और बहुत ही इतने भव्य दर्शन है मैया के आप देख सकते हैं कैसे लाइनें लगी हुई हैं और मैया रानी को लस्सी भी चढ़ाते हैं कि हमें अच्छे वो बगर जो पंडित जो हैं हमें छिट्टे मारते हैं कि सब रोग दूर हो जाए शीतला माता के शीतला माता सब भक्तों पर कृपा करती है जय माता दी जय कारा माँ भगवती जिता बो दरबार की